जेको महीनो हली रहियो आहे उन जो नालो आहे रमज़ान शरीफ़। सो तमामु बाबरकत महीनो आहे। इन महीने जे अंदरि अल्लाह तबारक व तआला काफ़ी बरकतूं रखियूं आहिनि। पहिरीं भलाई जेका अल्लाह तबारक व तआला उन में रखी आहे जो हीउ महीनो क़ुरान शरीफ़ जे नाज़िल थियण जो आहे। इन महीने में अल्लाह तबारक व तआला क़ुरान शरीफ़ खे लोहे महफ़ूज़ खां हिकु ई दफ़े हिन आसमान ते नाज़िल कयो आहे। पोइ दुनिया जे आसमान खां आहिस्ता आहिस्ता 23 सालनि में हज़रत मुहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन ते नाज़िल थींदो रहियो। हीउ हिकु वॾो इनाम आहे। क़ुरान पाक मामूली शइ न आहे, बल्कि इंसान लाइ उन में ॿिन्ही जहाननि जी रहबरी आहे। जेकॾहिं क़ुरान न लहे हां त दुनिया जी ज़िंदगी इंसान जे लाइ हैवाननि ऐं ढोरनि वांगुरु थिए हां। आख़िरत में सभु इंसान ख़राबु थियनि हां, एतिरे क़दुरु जो वञी दोज़ख जे बाहि में सड़नि हां। ऐं पिणु न को मुस्लमान थिए हां, न को वली गौस या कुतुब थिए हां, बल्कि नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे नबूवत बि क़ुरान शरीफ़ ज़ाहिर कई। फरमाए शहरु रमज़ान अल्लज़ी उनज़िल फ़ीहिल क़ुरान, महीनो रमज़ान जो अहिड़ो बाबरकत आहे जंहिंमें क़ुरान मजीद जहिड़ी दौलत नाज़िल थी आहे। रमज़ानुल मुबारक रहमत जो महीनो आहे। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो इज़ा दख़ल रमज़ान फ़ुतिहत अबवाबुस समा, जॾहिं रमज़ान शरीफ़ जो चंड ॾेखारिजी वेंदो आहे, अल्लाह तबारक व तआला बाननि ते रहमत वसाइण लाइ आसमाननि जा दरवाज़ा खोले छॾींदो आहे। उन करे रमज़ान शरीफ़ खे रहमत जो बि महीनो चइबो। रमज़ान शरीफ़ जे अचण सां अल्लाह पाक पंहिंजे रहमत जा दरवाज़ा खोले छॾे थो। ॿिए रिवायत में आहे त जन्नत जा दरवाज़ा खोलिया वञनि था। उन महीने जे बरकत जे करे मुस्लमाननि खे नेक अमलनि जी अल्लाह तबारक व तआला तौफ़ीक़ बख़्शे थो। तजुर्बे सां हीअ ॻाल्हि आहे त जेतिरियूं नेकियूं सुठा कम मुस्लमान रमज़ान शरीफ़ में कंदा आहिनि, एतिरा यारहनि महीननि में कोन कंदा आहिनि। हथां कि उहे मुस्लमान जेकी 11 महीना मस्जिद शरीफ़ जो मुंहुं बि न ॾिसंदा आहिनि, उहे बि मस्जिद में अची करे निमाज़ पढ़ंदा आहिनि। टीं बरकत मस्जिदियूं अल्लाह पाक जे ज़िक्र ऐं क़ुरान शरीफ़ जे तिलावत सां गूंजंदियूं आहिनि। उहा आहे रमज़ान शरीफ़ जी टीं बरकत, जंहिं करे मुस्लमान उन में सवाब जा कम घणा कंदा आहिनि। उन्हनि जे नेक अमलनि जो सवाब जे लिहाज़ खां रेट बि मथे आहे। जो हिकु नफ़िल सां फ़र्ज़ जो सवाब मिले थो ऐं हिकु फ़र्ज़ सां 70 फ़र्ज़ जो सवाब मिले थो। उहो जन्नत जे दरवाज़नि जो खुलणु न आहे त ॿियो छा आहे। उन करे रमज़ान शरीफ़ खे जन्नती महीनो बि चइबो। चौथीं बरकत रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो वग़ुल्लिक़त अबवाब जहन्नम, उन में जहन्नम जा दरवाज़ा बंदि कया वञनि था। उन जो मतिलबु आहे त रमज़ान शरीफ़ जे बरकत जे करे इंसान खां गुनाह कबीरा नथा थियनि, जेकी दोज़ख जे पवण जो सबबु आहिनि। जहन्नम में पवण वारा कम रमज़ान शरीफ़ में छॾाइजी था वञनि। उन करे रमज़ान शरीफ़ खे गुनाहनि जे फिटी करण वारो महीनो बि चइबो। रमज़ान शरीफ़ जी 5वीं बरकत, उन में शैताननि खे जकड़ियो ऐं क़ैद कयो वञे थो, जंहिं करे रमज़ान में गुनाह घटि थींदा आहिनि। रमज़ान मुबारक में रहमत जी जौश हुजण करे, उन में इबादत जी कसरत हुजण करे शैताननि खे एतिरो गुस्सो ऐं जौश अचणु घुरिजे हां जो इंसाननि खे गुनाहनि कराइण जी जेकर अणथक कोशिशि कनि हा ऐं नह चोटीअ जो ज़ोर लॻाइनि हा, जंहिं करे हिन महीने में गुनाहनि जी कसरत जी हद न रहे हा। पर मौला पाक हिन उम्मत ते अहिड़ो करम कयो जो हिन माह मुबारक में शैताननि खे जकड़े छॾियो, क़ैद करे छॾियो, जंहिं करे मजमूई तौर ते हिन महीने में गुनाह घटि थियनि था। अक्सर करे ख़ताकार माण्हू ख़ताउनि खे हिन महीने में छॾे था ॾियनि या उन जे ख़ताउनि में काफ़ी घटिताई थिए थी, लेकिन उन जे बावजूद बि कुझु न कुझु गुनाह थियनि था। उन जो हिकु सबबु आहे रमज़ान शरीफ़ में सभु शैतान नथा जकड़िजनि, बल्कि ॿी रिवायत में अचे थो सिर्फ़ु
चोटीअ जा हरामी शैतान बंदि कया था वञनि ऐं नंढा शैतान बंदि नथा थियनि, उहे खुलियल आहिनि, जंहिं करे हल्का सल्का गुनाह थियनि था। ॿियो सबबु गुनाहनि करण जो हीउ आहे त शैतान पूरा 11 महीना इंसाननि खे बरगलाइनि था ऐं इंसान 11 महीना उन्हनि जा मुतीअ थी रहनि था ऐं उन सां इंसाननि जो 11 महीना बराबरि उनस थो रहे। पोइ इन उनस जे करे माण्हू गुनाह करनि था। आख़िर जंहिं जाइ ते 11 महीना बाहि सदाईं ॿरंदी रहे, उन बाहि जे ख़तमु थियण सां यकदमि उनजो असरु ख़तमु न थींदो। बाहि त खणी ख़तमु थींदी, मगर जंहिं जाइ ते बाहि ॿरी आहे उहा त ज़रूरु कोसी रहंदी। अहिड़ीअ तरह जेकॾहिं रमज़ान शरीफ़ जो अचण करे शैतान क़ैद थी वञनि था, उन जो असरु ख़तमु नथो थिए। एतिरो ज़रूरी थींदो जीअं बाहि ख़तमु थियण सां उन जाइ में ओतिरी कोसाण न रहंदी जेतिरी कोसाण बाहि जे ॿरण वक़्तु हुई। अहिड़ीअ तरह शैताननि जे जकड़जण खां पोइ एतिरी गुमराही ऐं गुनाह न रहंदा जेतिरी गुमराही ऐं गुनाह शैताननि जे आज़ादु हुजण वक़्तु हा। रमज़ान शरीफ़ में गुनाह करण जो टियों सबबु हीउ आहे त नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जो इरशाद आली आहे त जॾहिं माण्हू गुनाह कंदो आहे त उन जे दिलि में हिकु कारो टुबको पैदा थींदो आहे। पोइ जीअं जीअं गुनाह कंदो वेंदो तीअं तीअं उहे कारा टुबका वधंदा वेंदा, तां त उन जी सारी दिलि कारी थी वेंदी। उन खां बाद नेकीअ जी ॻाल्हि उन जे दिलि ताईं न पहुची सघंदी आहे। उन ॻाल्हि खे अल्लाह ताला फरमायो आहे क़ुरान पाक में, कल्ला बल रान अला क़ुलूबिहिम मा कानू यक्सिबून, त गुनाहगारनि जे दिलि खे कट वठी थी वञे, उन करे उन्हनि जी दिलि गुनाहनि ॾांहुं माइल थी वञे थी। उहो ई सबबु आहे काफ़ी माण्हू हिकु क़िस्म जो गुनाह रिजी कंदा आहिनि, पर उन गुनाह जहिड़ो ॿियो गुनाह उन जे साम्हूं जेकॾहिं ईंदो आहे त उन जी दिलि उन गुनाह करण खां इनकार कंदी आहे। के माण्हू शराब पीअंदा आहिनि, उनखे जेकॾहिं सूअर खाइण लाइ चयो वेंदो आहे त उन जी तबियत उन खां नफ़रत कंदी, हालांकि गुनाह में ॿई हिकु जहिड़ा आहिनि। अहिड़ीअ तरह जॾहिं रमज़ान शरीफ़ खां सवाइ ॿियनि महीननि में उहे गुनाह कंदा आहिनि त उन्हनि गुनाहनि सां उन्हनि जी दिलि रंगिजी वेंदी आहे, जंहिं करे उहे रमज़ान मुबारक में बि घणा गुनाह कंदा आहिनि ऐं उन्हनि गुनाहनि थियण लाइ शैतान जी ज़रूरत ई न रहे। रमज़ान शरीफ़ में गुनाहनि करण जो चोथों सबबु इंसान जो नफ़्स आहे। उहो त क़ैद कोन कयो थो वञे, पोइ नफ़्स जे करे उहे माण्हू गुनाह कनि था। रमज़ान शरीफ़ में गुनाह करण जो पंजो सबबु शैतान छड़ो जिन न आहिनि, बल्कि शैतान जिन बि आहिनि ऐं इंसान बि। पोइ के माण्हू बुरनि माण्हुनि जे संगत जे करे गुनाह कंदा आहिनि। फरमाए त हिन महीने में शैतान जकड़िया था वञनि, हीउ महीनो शैतान लाइ जकड़जण जो बि आहे। रमज़ान शरीफ़ जी शही बरकत रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाए त हर राति में अल्लाह ताला बाननि खे सॾु करे फरमाईंदो आहे त ए नेकीअ जा तालिब, तूं अञा नेकियुनि में वधि, ए बुराईअ जा तालिब, तूं बुराइनि खां पुठी ॾे ऐं बुराइनि खे छॾि। हीउ महीनो अहिड़ो बि आहे जो अलाह पाक गोया कि पंहिंजी कुदरत जे ज़बान सां नेकियुनि लाइ माण्हुनि खे सॾे थो ऐं बुराइनि खां सॾे करे झले थो। रमज़ान शरीफ़ जी 7वीं बरकत हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन फरमाइनि था, रमज़ान शरीफ़ जे हर राति में अल्लाह ताला अहिड़नि माण्हुनि खे जिन दुनिया में गुनाह कया ऐं वञी जहन्नम में पिया, अहिड़नि माण्हुनि खे घणे अंदाज़ में जहन्नम खां कढी जन्नत में मोकिले थो त हीउ महीनो जहन्नम खां निजात ऐं छुटकारे जो बि आहे। रमज़ान शरीफ़ जी 8वीं बरकत आहे जन्नत जो सींगारजणु। नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जो इरशाद आहे, अल्लाह तबारक व ताला रमज़ान शरीफ़ जे लाइ पूरो साल जन्नत खे सींगारींदो आहे। जीअं कंहिं वॾे माण्हूअ जे अचण जे करे मीज़बान पंहिंजे बंगुले खे महिमान जे अचण खां अॻु में सींगारींदो आहे ऐं जंहिं सींगारण लाइ काफ़ी ॾींहं खां अॻु में सींगारण जो ख़फ़ो कंदो आहे, तीअं अल्लाह तबारक व ताला बि पंहिंजे सालनि बाननि लाइ हिकु रमज़ान जे ईद खां वठी ॿिए रमज़ान जे अचण ताईं जन्नत खे सींगारण जो इहतमाम फरमाईंदो आहे। पोइ जॾहिं रमज़ान शरीफ़ जो पहिरियों ॾींहुं ईंदो आहे त अर्श जे हेठां जन्नत जे पननि मां सुहिणनि अखियुनि वारूं होरूं हीर लॻंदी आहे। पोइ उहे चवंदियूं आहिनि, ए असांजा रब साईं, पंहिंजे बाननि मां असां लाइ मुड़ुस बणाए।
ऐं जिन सां असां जूं अखियूं ठरनि ऐं उन्हनि जूं अखियूं असां सां ठरनि। हीउ महीनो जन्नत जे पूरे सिंगारजण जो बि आहे। रमज़ान शरीफ़ जी नाई बरकत आहे। अल्लाह ताला रमज़ान शरीफ़ में हर इबादत जो सवाब जो रेट वधाए थो छॾे। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, जेको रमज़ान शरीफ़ में हिकु फ़र्ज़ थो पढ़े ॼण उन रमज़ान शरीफ़ खां सवाइ बाक़ी महीननि में 70 फ़र्ज़ अदा कया। फरमायूं त जेको बि मोमिन हिन रमज़ान शरीफ़ में रातिनि में निमाज़ पढ़े थो, अल्लाह ताला उन लाइ हर सजदे जे मुक़ाबले में 1500 नेकियूं लिखे थो ऐं उन लाइ ॻाढ़े याकूत जो जन्नत में महल तयारु करे थो ऐं उहो महल एॾो वॾो आहे जो उन में 60,000 दरवाज़ा आहिनि। हर हिकु दरवाज़े जे लाइ सोन जी माड़ी आहे जंहिंजी ॻाढ़ी याकूत सां जड़ावत थियल आहे। मालूम थियो त हीउ महीनो इबादत जे सवाब जे रेट वधाइण वारो बि आहे। रमज़ान शरीफ़ जी ॾहीं बरकत, रमज़ान शरीफ़ खां वधीक भलो को बि महीनो न आहे। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन कसम सां था फरमाइनि त मुस्लमाननि वटि उन खां वधीक भलो को बि महीनो नथो अचे ऐं मुनाफ़िक़नि वटि उन खां वधीक को बि बुशरो महीनो नथो अचे। उन मां मालूम थियो त जेकॾहिं कंहिंखे रमज़ान जे अचण करे ख़ुशी थी थिए त पक उहो मोमिन ऐं मुस्लमान आहे, पर जेकॾहिं रमज़ान शरीफ़ जे अचण करे बोझ थो थिए ऐं रोज़ा नथो रखे त पक उहो मुनाफ़िक़ आहे। अल्लाह ताला रमज़ान जे हर राति में बाननि खे 3 भेरा सॾे थो ऐं फरमाए थो त हल मिन साइलिन फ़उअतियहु, आहे को साइल त मां उन जो सुवालु क़बूल करे उहा शइ इनायत करियांसि। आहे को गुनाहनि बख़्शिराइण वारो त मां उन जा गुनाह माफ़ करियां। आहे को जो अहिड़े आसूदे खे कर्ज़ु ॾिए जंहिंजो कर्ज़ु न मारे। आसूदो आहे अल्लाह ताला ऐं कर्ज़ु न मारण वारो बि उहो ई आहे। कर्ज़ जो मतिलबु आहे ख़ैर ख़ैरात वग़ैरह करणु, त गोया कि मतिलबु हीअ आहे त आहे को जेको मां अलाह जे नाले ते ख़ैर ख़ैरात करे पोइ मूं उन जे ज़रिए बि ज़ाया न करियां ऐं मां उनखे संदसि कर्ज़ु हथियूं वधाए अदा कंदुसि, कंहिं बि क़िस्म जो उन सां ज़ुल्म न कंदुसि। अल्लाह ताला रमज़ान शरीफ़ जे हर ॾींहं में इफ़्तार वक़्तु जहन्नम खां लख माण्हू आजा कंदो आहे जिन ते जहन्नम वाजिबु थी चुको हूंदो आहे। मालूम थियो त हीउ महीनो अल्लाह पाक खां ज़रूरतुनि जे मञाइण वारो बि आहे। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन फरमाइनि था, अल्लाह ताला हर मुस्लमान जे रमज़ान में दुआ क़बूल कंदो आहे, चाहे ॾींहं जो दुआ घुरे चाहे राति जो दुआ घुरे। मालूम थियो त हीउ महीनो अल्लाह पाक खां ज़रूरतुनि मंज़ूर कराइण जो बि आहे। रमज़ान शरीफ़ जी 12वीं बरकत हीअ आहे जो हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन फरमाइनि था, जॾहिं रमज़ान शरीफ़ जी पहिरीं राति ईंदी आहे अल्लाह ताला बाज जे नज़र सां बाननि खे ॾिसंदो आहे। वरी जंहिंखे अल्लाह ताला बाज जे नज़र सां ॾिसंदो आहे उनखे कॾहिं बि अज़ाब न कंदो आहे। जॾहिं हिन महीने में अल्लाह ताला जूं बाननि जे मथां एॾियूं महिरबानियूं आहिनि त पोइ अक्सर माण्हू रमज़ान में चङा कम नथा कनि ऐं बुशरा कम कनि था। हक़ीक़त में उहे माण्हू अल्लाह ताला जे महिरबानियुनि जो क़दुरु नथा कनि ऐं ज़ोरीअ ख़ुदा पाक जे महिरबानीअ खे ख़ुदा पाक महिरबान खे नाराज़ करे वञी जहन्नम में किरनि था। पोइ उहे माण्हू सवां सिधा चंडरान चइबा त ॿियो छा। दुआ आहे अल्लाह पाक तव्हां असांखे इन समूरनि बरकतुनि सां नवाज़ण फ़रमाए। आमीन।